तुमन मोर संग मजाक करथो का रे? मजाक नहीं करन गा। त का करथो रे? सही बोलथन का? अरे बेटा हो, वो कोतवाल ल अगर तुमन दोबारा देखहू त का कहू? का कहू? कि सरपंच करनी कहना रे। सही, सही, सही। भुला गे। ओकर ले अच्छा तो इही खोज लेतेंव, तिही बने रही। ये लड़का पड़ के मोरे गला भसियात हे। एक काम करो बेटा हो, हाँ। वो कोतवाल ला तुमन हा मती देखो। का बात? एक काम करो, ओला मिही खोज लुहूँ। अइसे? चल तुमन भीतरी डहर जाओ। डन। चल जाओ। चल जाबो। चल जाओ रे। बेंदरा का तरह हो। वहाँ भुला गे, अइसे कर पूरा भुला गे। ले देखे। खैर, एकर बात ला छोड़ो भैया। अब ये गांव ढोकला के समस्त भैया मन ला जय राम, जय जोहार मोर तरफ। मोला पहचाने होहू गा? अरे नहीं कहा तो। अरे घर के नाम तो। अरे नी चिन्हो। अरे तुमने मया के मारे तुम ये गांव के सरपंच बने हो। अउ ये गांव के सरपंच तुही मन बना हो, बच्ची जल्दी नहीं जाना था, पहले बता। अइसने काम नहीं होते भैया, हमें पहले बता दे। ये गांव के सरपंची ला करत आज मोला पूरा पूरा तीन पंचवर्षी होय बर जात। सरपंची ला करत हंव। अब एक झन कोतवाल के नाम ले हलाकान। अरे ओला कोनो देखे हो का जी? देखे हो? कहूँ देखे? तब चाय वाय पिया दे। कते डहान देखे हो? हैं? नहीं भैया, देखत हे, सब अलग-अलग डहान उंगली दिखा। मतलब वो हिसाब से गांव में 20-25 झन कोतवाल होही, है नहीं? अब हाल का तुम्हें बता। अरे वो कोतवाल के बात नहीं करत हों जी, ये गांव ढोकला के सियान कोतवाल के बात करत हों। अगर ओला कोनो देखहू ना, त कहू कि सरपंच तोला बुला। ज्यादा घबराए बात नहीं। अरे कहाँ रे कोतवाल? कते, कते कोतवाल? अच्छा, ये कोतवाल है? ये को तोला नहीं कहा था लेकिन। तो नाती वाले कोतवाल ला कहा था। वो कोतवाल ला देखबे बोलबे सरपंच याद करत रहिस, है ना? अरे ये कोतवाल, अरे कहाँ रे? हाँ। शुभ, शुभ। समस्त ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि 0 से लेके 5 वर्ष तक के लइका मन ला, लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पियाय बर लेगे जाओ। अउ 60 साल के ऊपर के बुजुर्ग सियान मन ला, सियान मन ला ग्राम पंचायत में पेंशन दिलाय बर लेगे जाओ। चल रे भाई, हाँ, कल बात कर रहे हो। अउ कोन जनी खेकड़ू सरपंच के काम करथे, मोला घेरी भेरी बुलाथे। ये काम करथों, ऊपर घर को जाथों। चल रे भैया, का काम इनका काम, तुरंत चलथों। ये सरपंच, ये सरपंच। अरे यार। का यार? होथे भैया सरपंच के कारोबार ह। अच्छा। अभी वो महिला समूह वाले दीदी मन ला चारा मन लाए हंव। हाँ, हाँ। अउ घर में कदम ला नी रखे हंव। अच्छा। अउ फेर फोन टपक दिस, ले बता। अब महिला समूह लेगे, अब बाबा समूह ले। अब देखे ला तो लगही भाई कि कोन हे ना कोन। ले देख ना, रात भर। या। वाह! अरे कोतवाल, ते हरस रे। वाह, सरपंच ते हरस बे। अरे, तेरे का हाथ कोतवाल, त मैं तोर काकर सही दिखथों रे? नहीं, त मैं तोर काकर सही दिखथों? ते काकर सही दिखथस? का शाहरुख खान टाइप के लग? का कहे रे कोतवाल? का मैं तो शाहरुख खान टाइप के लगथों? खान? Kajal! I love you, Kajal. अरे ये कोतवाल, अरे तोर दिमाग खराब हो गे का रे? हाँ? यहाँ का I love you, I love you कर सकते? अरे तन में कोतवाल के ड्रेस ला पहिरे हस, अउ अपन आप ला शाहरुख खान बताबे? का तोर ही कपड़ा? अउ का दे कपड़ा? साले दू घंटे रहा पूरा नहीं। हाँ। नीचे वाला बता नहीं सकता। अरे ढीला हो गे का कोतवाल? का जी? तो मोर मोड़वाए नहीं रहते जी। कहते मोड़वाए नहीं रहते जी। तो सबो काम के ठेका का मिले रखे हो रे? ना गाँव सियान हो। ओहो, अरे ले रे कोतवाल। हाँ, हाँ। अगले महीना तोर बर नया वाला ड्रेस सिलवाहूँ बेटा। खैर, वो सब बात ला छोड़। हाँ, हाँ। अब कैसे टाइप से आना होथे? रेंगत आना होही। रेंगत आना होही? हाँ। त कोन उड़ात आथे जी? फुनफुंदरी हा। हैं? फुनफुंदरी हा। मारो रेडीमेड जवाब वाला। अरे कोन काम से आहत हे? अरे तिही हर बुला जी। नहीं बुला हो रे। तो? भाई के सुधर आगे तैसे लागथे रे। हाँ। वो काहे ना बेटा, अभी आंव वो महिला समूह वाले दीदी मन ला धर के। हाँ। चारा मन की। हाँ। अब वो चक्कर में सुध भुला गे रे। तभे कथों। हाँ। मोर सरपंच के काबर सुधरत हे। भयंकर समस्या रे। भयंकर समस्या। जब तक बेटा, महिला, महिला, महिला। कभी बाबा समूह पूछा जी। ये कोतवाल। हाँ? ये कैसे गोठियाथे? कैसे गोठिया? ये गोठिया बोले हैं। पिछले शनिवार के लेगे रहो भैया। लेगेस गा। लेगे नहीं हो? लेगेस। ए डहरा। नहीं लेगेस के, नहीं कहा था। तब कैसे गोठियाथे? फिर रोघा करके एक ठन चिट्ठी मिली बा तो पूछते। अति बड़े गांव सरपंच में का तो चिट्ठी बीड़ी पियाने वाला। तो का पियाबे? का पिया हो? का पियाबे? का पिया हो हमार? गोटा फेंक पियाबे? अरे कोतवाल, अरे हमर घर में आहस बेटा। हाँ। तो सुग्घर अकन दूध चाय पिला। हम नहीं पिया। काला पीबे? लाल चाय। लाल चाय पीबे जी? लाल चाय। बनवाबे। का पानी बनाबे? बोरिंग पानी के। आहा। फ्रिज पानी के। आहा। का पानी पीबे? सेप्टिक पानी बना। अउ कोन चाय पत्ती डालबे? बाबा रामदेव वाला। आहा। अरे। छेली ला। अरे कौन मीठा दे? एक नंबर। कोई बात नहीं बेटा, तो जैसने खाना है वैसने खवाबो पियाबो। तो ये बता कोतवाल, मैं तो काम सौंपे रहूं। चल हट, हट, हट। कदे वाला, कदे वाला कहीं टेके पड़ा था, घूम घूम जात रहे। हाँ, वही सब बना था। कदे वाला, हाँ? एक जल्दी बुला दी थी। हाँ। अरे मैं तोर पारेल के हरे हो नहीं। मोला पारेल के हरे सरपंच। तोर पारेल के हरे हो रे। हाँ। मोला पारे हा। पारे हो गा। पारे हा। पारे हो। सुनाना था रे। सुनबे। ए, सुना, सुना। सुनबे। सुना बेटा। सुनबे। अरे। सुनबे का हो दादा? सुनबे का होगा? ले सुना, सुना। ले त। हाँ। गूंगा बोला रे। सुन ले। कहीं सुना है जी? मैं कहीं की नहीं बोलूंगा का? सुनाबे तबे सुनहूं जी। ले त सुन। ले सुना। सुनो, सुनो। मोर आवाज कैसे है? हाजरा, हाजरा करके। अरे आवाज ह बढ़िया है, फिर मुनियादी ल तो सुना जी। मुकैम बकू। अरे यहाँ का उकैम्पो मुकैम्पो है रे। ऐसने पाते हैं का? हाँ, मुनियादी पारे होगा। जल्दी जल्दी सुना। ए, उल्टा हो गई, चलो सीधा कर देता हूँ। वो धोरहा में हो गए। हाँ, लेकर। सुनो, सुनो। हाँ। 0 से लेके 5 वर्ष तक के लइका मन ला। लइका मन ला कोतवाल। लइका मन ला। हाँ। आंगनबाड़ी में। चौवा। अउ 60 साल के ऊपर के डोकरा मन ला, 60 साल के ऊपर के डोकरा मन ला पेंशन दिलाय बर लेगत जाहूँ। बढ़िया पारे, गोपाल, बढ़िया पारे। हाँ। एक झन अउ कहे रेहेंव बेटा। काला वाला, काला वाला। अरे वो शौचालय वाला रे, शौचालय वाला। शौचालय वाले? अरे वो मोदी वाले जी। मोदी वाले? अरे वो मोदी वाले रे कोतवाल। हाँ, ओ मोदी। मोदी रे बेटा। ओ मोदी। हाँ। अउ घर घर खाना खवा खवा गोदी। चलो ढाक। बड़ा हाथ गोदी खाना है। अरे गोदी ल बाद में खनवाबो कोतवाल। हाँ, हाँ। पहले ये गांव स्वच्छ बनाबो। स्वच्छ बनाबो? हाँ जी। ओ मोर भांची हा। अरे हाँ। बाबा जी कुल्लू खाके झिल्ली मन ला फेंके हे। अरे हाँ, अरे। वो दे, वो दे, वो दे। अच्छा, बस वो। अइसने खाक फेंकथे। एक काम करथन सरपंच। कैसे करथन? चलो झिल्ली मन ला पोट के हम सकेलथन। गाँव स्वच्छ हो जाही। का जी? हाँ। अरे कोतवाल। अरे घरों से घर शौचालय ला बनाना हे। हाँ, हाँ। अब ओकर उपयोग ला करवाना हे, कहे रेहेंव ना तोला। हाँ, हाँ। वाले मुनियादी ला जी। पहली ये बताओ। हाँ। शौचालय के उपयोग कोन करथे तेला पहली बता। कोन करथे? कोन करथे? सब करथे। अरे नहीं करे। ये कैसे कहे? हम जानथन तभे कहा। ये बताओ दीदी हो, तुमन शौचालय के उपयोग करथो कि नहीं करो हो? ओ दे, ओ दे, नहीं कर, नहीं कर, अरे नहीं करथो कि नहीं करो हो? नहीं कर, नहीं कर। ते कैसे कह दे, तेला बता। हाँ? कैसे कह दे? कैसे कहा तो? हाँ। वो कोन डहन? कोन डहन? से काकर? ये ढलाई तो छा। काला बे? सेप्टिक। कहाँ रे? साले पूरा छेंदे ला। सेप्टिक में? छेंदे लगे बोले हे। और क्या वहाँ स्वच्छता वाले आ गए? एकरे सेती तोर मुनियादी पारे के रे। तब पारे होगा। सुना ना गा। चला। चल सुना। पारे हो। सुना। सुनो, सुनो। हाँ। हमर भारत सरकार द्वारा, सरपंच, हाँ। हमर भारत सरकार द्वारा घरों घर सेप्टिक के निर्माण करे गे हे। करे हे कोतवाल। करे गे हे सरपंच। करे हे। ओमे कोनो नहीं बैठे। डब्बा धर के तरिया पार में, सड़क में, खेत खार में बैठना है हो। अरे वाह रे भगवान। हाँ, जा ले जा पूरा गाँव भर के, जा। जा, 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 जा। हाँ, जा ना, जा ले जा। चलो। तेरे गाँव। ऐसे माथा। फेंकरू का तरका। अरे। अतिक बड़ कोतवाल। हाँ। ऐसे बराबर मारथे। अउ कैसे मारथे? नहीं, ऐसे बराबर मारथे। तेरी माँ को। अरे ये कोतवाल। प्रणाम करूँ। ये बाँच गे सभी। क्या बाँच गे? ये बाँच गे। क्या बाँच गे? अरे ऐसे मुनियादी पारबे रे। कति पचास का जी। अरे ऐसा नहीं है रे। अरे ऐसे है जी। मोर बात ला सुन। हाँ। घरों घर शौचालय बनाना है कोतवाल। हाँ। अब ओकर उपयोग ला करवाना है। बहिरी डहर कोई नहीं जाना है। हाँ। जेन भी बहिरी डहर जाही, वो 2000 के दान लेबो। 2000 के लो। अब जेन हमला आग बताही, ओला 500 के इनाम देबो बेटा। 500? हाँ जी। ये सरपंच। हाँ। ये सरपंच। काय रे? वो का हे? हाँ। मोर तरिया डहर आबादी दे दे का। बोला के का करबे? अवइया जवइया टुकुर टुकुर देखत हवं। अब कोई तोला देख परही ना, त करहच के ठठा। हमला नहीं हे दादा। एक तो दोगला गाँव के महतारी मन बड़ खतरनाक टाइप से हे कहिके। कोतवाल। हाँ। ए मुनियादी बने बने पार के आवे बेटा। हाँ, हाँ, हाँ। है ना, एमे जात हंव। ले त जा। खेखरू बता दे। अरे कोतवाल, ते कहीं कहे का? नहीं, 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 ते कहीं कहे ना अभी। मैं ना, दादा। हाँ, चल जा। जात हंव मैं घर डहर। देखे, मोर कैसे डर। काहे थोड़ा खतरनाक करके हवं ना मैं। अरे छोड़, मोला का करे बर जे हमला काम सौंपे तेला हम कर देथन, हमला का करे बर। हाँ, सुनो, सुनो, हमर भारत सरकार करेंगे हे नहीं वो। उला उपयोग करना हे, अब कोनो ला बहिर तरफ नहीं जाना हे। जेन बहिर तरफ पकड़ाए रही, ओला 2000 रुपया से दंडित करे जाही। अउ बताने वाला ला, रुक जा। तुम धोखा मत दो तो तुम्हारा 500 मिले, 200 तुम्हारा अउ 300। काबर हाकर कुकर के चिल्लात हो, अउ ये 300 नहीं मिल के कोतवाली का काम के हो। चल रे भाई, हाकर बात डरे। एक काम करथों, ओ पारा, ओ चलथों। चल रे भैया। काजल, काजल, काय हे काजल, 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 मोर बर ले दे काजल, दिखावा हमें तोर प्यार का। मया मोला नइ करस गा, दीवाना, मया मोला नइ करस गा, मया मोला नइ करस गा, दीवाना मोर मया मोला नइ करस गा। काजल, काजल, हाय, हाय, काजल, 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 मोर बर ले दे काजल, दिखावा हमें तोर प्यार मा। मया मोला नइ करस गा, दीवाना, मया मोला नइ करस गा। मया मोला नइ करस गा, दीवाना मोर, मया मोला नइ करस गा। हाय, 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 हाय। काहे रे तुम्हर, काहे? ए, करत। अब विश्व सुंदरी नइ देखे रे टुरा। देखे बे नहीं। तोर मौसी ताव रे। बचपन में चड्डी भाग रे बहिनी, त मिही बदलो। मोले चुना टुरा वा रे। ले मौसी कात रे। मौसी कहना रे। ए छोटे टुरा काकर रे मौसा कथे, अहू डाल। देखे दई, एमन मूछ वाले डइके नइ देखे के दई। ले, अउ चौक मन दर्शन कर लो। मूछ वाले डइकी। आओ भक्तों, इस मूछ वाले डइकी पे मंजन चढ़ाओ। चल दई, फूल बेचे ला, फूल लुहू या दीदी हो? लुहू या? ले दे 10 रुपया हरे। मुँह तो पता। एदे ढाल ले आत रे बहिनी। त मौसी बाबा जी के फूल ले दे, काते फूल। कइसे? लजावत हव? नइ लेव या? आई चंपा हे, चमेली हे, अब बेसरम फूल घलाई दे। नइ लेव या? वो नीला साड़ी वाले दीदी हम मंजन घस लू, फेर नी लेव कहाथे। वाह वो, चल तरिया पार में जाबो, दोनों के आधा आधा घसबो। नइ लेस या? तार दे हमर बाबा मला पूछबो। फूल लुहू गा? लुहू गा? या, ये कैमरा धर के बाबा अइसे अइसे करत आगे। सीधा साफ नइ बोलस, लाइन मारत होगे कि? देखिया, त सुन ना गा। अजी तीर क्यों चलाते हो, कभी तलवार चला के देख। अजी तीर क्यों चलाते हो, कभी तलवार चला के देख। अब तोर में हिम्मत हे न बाबा, आंख मार के देख। लागे माखुर लइसे से घसकत हे। नइ लेस गा? अब तोला जियो नंबर फ्री दूहूं गा। नइ लेस? तार दई हम जात हन, दीपक पर जाबो। दीपक, मोर पुराना बॉयफ्रेंड। कदे हरे, कदे हरे? इया? इया? आई, वो का हे, लिस्ट में बड़ा कन बॉयफ्रेंड के नाम रथे, त भुला गे। चल दई, हम दीपक पर जाथन, तुम तो नइ लेन कथे दई। अले फूल ले दीपक, कहाँ हस मोर जानू? कहाँ हे? मम्मी। चुप रे, रोगा बाप रे। यहाँ काय बहिनी? बीच रद्दा म आगे। नरवा दिख के डोरगा दिख के पेट कइसे करथे दई? चुप रे, चुप रे बाबू। का करों बहिनी? हाय दे, अब्बड़ मुरमुरात हे। ए दादा, हाय। ते कल क्यों बहिनी? ये समिति वाले मन ला आलू चना मत बनाओ कहिके। हो गे आलू चना। हो गे रे, हो गे बाबू। हम अब नहीं सहिबो, हम भाग के रहिबो नहीं। एक काम करथों, कोनो नहीं दिखत हे, ये कनी बढ़ देथों जा। हाय। स्वर्ग के आनंद है। हाय। मम्मी। हे हरि राम, हे कृष्ण जगन्नाथ, अभी मैं क्या किया? आलू आलू पोचो कर चना चना डुबो दिया। वाह, अइसे झांक के देखत हे। आज झिल्ली में रपोट के लेगबे। देखे? हे दादा, अब कर मत कर रे बहिनी, अब कोनो एक मत कर, मत छू दिया। कर बहिनी। हाँ, वाह, हाँ, एक काम नहीं करथों। ये रोगहा फूल के बोनी नहीं होय। ये बोनी नहीं कर देथों। तोप देथों जा, कोन देखही। हाय। ये दे। ऐ, चना मन तो कैसे नहीं खाते। हाय। या, भाटो। पाँव परत गा। खुशी रह तक नहीं कहाथे। मैसेज करत शायरी, शायरी कहिके। पारो गा? वाह, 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 वाह। आज जिसको दिल दिया वो तो दिल्ली चली गई। आज जिसको दिल दिया वो तो दिल्ली चली गई। अबे भाटो के साथ भागना चाहा मगर बिजली चली गई। चल ना, एक कल पहले आज हम दीपक बार देथन गा। बाय डोकरा, टकलू डोकरा, बाय। मिस you जानू। अले फूले दीदी हो। बदबू वाले, बदबू वाले। ए, विजय, आ जी। मितान, आए। मैं कहाँ जाथस मितान? ओ, अगरबत्ती बेचे जात हों भाई। अउ ते कहाँ जाथस जी? नारियल जी। वाह, तब तो तोर मोर बिकट जमही। तोर नारियल मोर अगरबत्ती। अच्छा। का जी? मत्ता जमही, मत्ता। तैं एक काम कर। हाँ। ते गली जा, मैं गली जात हों। ये कौन से गली? कोलकी डहर जी। अच्छा, कोलकी। हाँ। हट, मैं नहीं जाऊँ। काबर? डर लगथे। मतलब संघरा जाबो। कुकुर कुदा दिही ता। नहीं कुदाय। नहीं, संघरा जाबो। चल तो फिर, चल। ए, मितान। कहा रे मितान? ए, काय हो यार, चड्डी बक बक करथे। बक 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 करत हे। मार फूल चघे हे। मार चंदन मंदन घलो लगे हे। अब फूल कामे चढ़थे यार? कामे चढ़थे मितान? वो, समझ गयो। कहा रे? देवी प्रगट हो गे मितान, देवी। हैं? हाँ जी। हमर गांव डोकला में आज देवी प्रगट हो गे। देवी? हाँ जी। जय हो मैया। देवी? एक काम कर मितान। हाँ। ते चघा नारियल अउ मैं चघाहूँ अगरबत्ती। मैं ढुला के, मैं हला के ऐसे। हाँ, चल, चल, चल। चल। DJ Nagesh. बड़े धंधा बने बने चले कि कदी तो बस, हे माँ, शक्ति दे ना वो, वाह। ले, धंधा बने बने चलही। हाँ। एक काम करथन मितान। हाँ। चल हमर घर डहन। काबर जी? हमर घर जिमी कांदा चुरे हे ना का? जिमी कांदा? हाँ जी। हट, मैं नहीं खाऊं। काबर जी? खजुवाथे। अरे महीन चुरे हे। वो अच्छा तो जाबो। चल जाबो। चल, चल, चल। यहाँ का कोई साले कर हवा बीचों को मार गए। ये काम करथो, एला हुदर के देखथो। कोनो मुसवा उसवा होही, वइसे तो काली गणेश ठंडा होवत हे। मुसवा होही, ले फिर बुला के। चल। कइसे साले हुकरे ना भुकरे? ये काम करथो, हो सकथे ओकर बिला वो पार हो, वो पार ला पचक के दे। हाँ, मैं समझ गया। न कोनो मुसवा नोहे, न कोनो भूसा नोहे। मैं पूरा, पूरा। हमर गांव में अभी कोरोना काल चलत रहिस नहीं जी, कोरोना काल हे, अउ उही कोरोना ला खतम करे बर ये हमर गांव डोकला में कोरोनी देवी प्रकट हो गे हे। बोलिए कोरोनी देवी मैया की। अब ये काल का हम वहाँ बीच चौक में मार दे, कइसे करे बनी? ये काम करथो, ये बात ला तुरंत सरपंच ला बताथो। काबर? गांव सियान मुठेर भैया, ये बात ला तुरंत तुरते बताथो। चल भैया, मोला कोई लेट नहीं करना हे, ये बात ला तुरंत सरपंच ला बताना हे। ये सरपंच! अरे, कोन रे? सरपंच! बड़ा साहब, बड़ा तार कइसे लागथे बिया का तरफ? सरपंच! वाह, कोतवाल? मैं। कइसे हो गे बेटा? ये कइसे हफड़ा तार खात रे? हैं? हैं? अरे, का हो गे रे? का हो गे जी? भगवान, भगवान, ये का रे? कदे डाहन ले आ, कदे डाहन ले जा। ते बताबे रे। हमर गांव में सरपंच। हमर गांव में रे। ये बड़े, ये बड़े, बड़े। ये चाकर के, हाँ। ये लाम के। अरे कइसे हो गे रे? देवी विराजे हे सरपंच। का के रे कोन? देवी विराजे हे। ए कोतवाल, हमर गांव देवी विराजे हे। कोतवाल मोर कर पी खा के बात झन करे कर बतात हूँ मैं। काहे? जब देखबे तब पी खा के, पी खा के, पी खा के। हव काय त तोर? अरे मैं पी खा के बात नहीं करूँगा। ताकत के बात करथस रे। मैं खा पी के बात करता हूँ। दोनों एक एक तो होइस का? अरे कोतवाल, हाँ। ये गांव के सरपंची ला करत आज मोला पूरा तीन पंचवर्षी हो गे। ना कभी अइसे चमत्कार सुने रहे हों अउ ना कभू देखे रहे हों। देखत हस हमर गांव देवी प्रगट हो गे। अगर अइसने होय होही तब तो हमर भाग जाग जाही कोतवाल। जाग जाही। अरे ते सही कहत हस कोतवाल। अरे जिंदगी में कभी सच नहीं बोले हों। अच्छा। का झूठ बोलहूं यार? का जी? तब चल तो मोला दिखाबे। चल तो देखथों मोला कदे कर पड़। अरे बाप रे, खून दे रहे अभी। अरे खुदा के नहीं का कोतवाल। का? मैं थोड़ी ना जानत रही देवी। बेचारी अभी रो दे रहिस। हम मन लग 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 करत रे कोतवाल। मतलब ते सही के बेटा, हम सब तो बात ला समझत हन जी। हाँ। ये सब हमर सरपंची देन हे, सरपंची। हाँ, अब मैं ठेकेदार हो गया। थोड़ा बहुत तोरो सहयोग होही। हाँ, हाँ। ये कोतवाल। हाँ। ये बात ला कोनो ल बताय हस का रे? कोनो नहीं बताय हों। कोनो नहीं बताय हस ना? ना कोनो ल बताबे भी ना। काबर? काबर? अरे समय हे अंधियारी रात। कदे माईलोगन के जा। ये मुड़ी मुड़ी के खेत मन का ये का? अरे मन ला कहे रे। तो धोखा मत कोतवाल। हाँ। ये गांव वाले मन मोला आवेदन दे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। हमर गांव बड़ चिखला होथे। हाँ, हाँ। हमर गांव बरदी में, हाँ, पानी गिरथे, पानी। अच्छा। मुरली बिछवा देते हो का? हाँ, हाँ, हाँ। मैं कहा, मुरली झंझट में पड़े रहो। हाँ। अइसे कहे सीधा टाइल्स ला बिछवा दे। ये मन टाइल्स हे का? अरे। ये काठन में फेंक के मारो। चटक जाही रे कोतवाल, चटक जाही, चटक। नहीं फोड़ो दादा। हाँ। गांव देवी प्रगट होय हे कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। आज हमन बड़ा भाग्य वाला रे। बड़ा भाग्य वाला सरपंच। कोन हमला देवी के दर्शन हो गे। बड़ा हे ना? तेकरे सेती कथे कोतवाल। का कथे? बड़े भागा मानुष तन पावा। अउ कुकरी खा दारू पीवा। कुकरी खा दारू पीवा। वाह रे पिया वाले। पीना खाना बाद में करबो कोतवाल। हाँ, हाँ। लेकिन हमर गांव देवी प्रगट होय हे। हाँ, हाँ। अब वो भी बीच चौक में। बीच चौक में। अवइया जवइया तकलीफ होही। तकलीफ होही। तब कइसे करे बनही जी? सरपंच। हाँ। एला एक तीर में हटाबो। का कहे रे? एक तीर में हटाबो। एला एक तीर में हटाबो। एकर बड़े जन भव्य मंदिर बनवाबो। मंदिर घलो बनवाबो रे। मंदिर बनवाबो। हम कइसे होही कोतवाल? भक्त जन मन आही। अरे बेटा। दू चार पैसा चढ़ाही। जरूरी हे चढ़ाई, चढ़ाई। ओ मर। हैं? त मैं कहाँ गेंव? एक हाथ लागे गाँव सरपंच, सबो पैसा तिही धर डारबे। एक आध रुपया दूँ ना जी। एक आध रुपया वाले। ए कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। देवी प्रगट होय हे। हाँ। हम एक काम करथन। हाँ, हाँ। देवी तीर में रखथन रे। रखथन। है ना? हाँ। तो रातों रात मंदिर ल बनवा। मंदिर ल बनवा दो। अरे तभे तो हमर नाम चलही जी। तब मैं नाम घलो सोचे हों सरपंच। सोच रे। सोच रे। कइसे कहते हैं रे? सरपंच कोतवाल कोरोनी देवी मंदिर। एक नंबर नाम सोच के रखे कोतवाल। मोर नाम ला आघू म छपवाबे। एक नंबर, अउ मोर रेमटा वाले मोर का। नाक तो है वाले। बैनर में छपवाबो कोतवाल। डिस्को लाइट में। तो एक काम करथन बेटा। हाँ, हाँ, हाँ। शुभ काम में देरी नहीं करना है। नहीं है। हमर गांव देवी प्रगट हो गे। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। हमने खड़े होके कर जयकारा लगा। लगा, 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 लगा। मैं जयकारा लगात हों। लगा, लगा, लगा। अब ते देवी ल उचा तीर में रख। ओकर बाद फिर मंदिर बनवाबो। अरे कइसे हो गे रे? मैं 2 दिन हो गे नहाय नहीं हों। नहाय नहीं हे? अरे साबुन घलो नहीं चुपड़े हो? साबुन ला चुपड़बे नहीं करो। तोर से नहीं जमही का? नहीं जमे। अरे देवी देवता कारोबार। एक काम कर। हाँ, हाँ। जाओ मंगलू टूरा धर के ला। मंगलू सिंह हो गया है नहीं। बहुत नहाय रे। नहीं, नहीं। तो कइसे करे बनही कोतवाल? अब का हे? हाँ। आप मन गाँव सियान हथो का? सियान, सियान तो मैं हरों कोतवाल। तो आप मन के हाथ से शुभ कार्य तो कथना। नहीं, नहीं, नहीं। अरे, मोर से कहाँ जमही देवी देवता कारोबार? अतिक अनियार मुनियार के ओला धर के लाहूँ जी। लेकिन मोर से नहीं। जमही कोतवाल? नहीं जमही सरपंच। जमाएच ला लागही। जमाएच ला लागही। नहीं जमाएच ला लागही। हाँ जी। ते कहत हस त। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। कोतवाल। हाँ। ते टेंशन मत ले बेटा। नहीं लो। मैं ये गांव के सरपंच। अरे गांव के कोतवाल। ये कोतवाल। हाँ। मोर रहत ले टेंशन मत ले। नहीं ले। अरे मैं तो भाई हाँ जी। चल ते जयकारा लगा। अउ मैं ते भी देख लेथंव। ये देख, ये देख। तीन ऊंचा हम रखबो। हाँ। काबर ये गांव के सरपंच हम हरन। हाँ। चल लगा जयकारा। ए सरपंच, इहे लगाओ का सेट डांस ला। भक्ति गीत, भक्ति गीत। भक्ति गीत। भक्ति गीत। नांगिन डांस ला। भक्ति गीत, भक्ति गीत। भक्ति गीत। हाँ। भक्ति। ले चल लगा। सरपंच। चल लगा जयकारा, मैं ऊंचा हंव देवी। हाँ। अभी ते देखत रह मोर ताकत ला। ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले। अरे कोतवाल, अरे यहाँ कैसे कच्चा कच्चा लागथे रे? यहाँ का कच्चा कच्चा रे? पूरा वहाँ मार गिर गिर ले हाथे हाथ। अरे कैसे? वो का हे सरपंच, हैं? भक्त जन मन आथे नहीं? आथे, आथे। आथे? हो जाथे। नरियर चढ़ाथे। नरियर जी। चढ़े रे। चढ़े नहीं। चढ़े, चढ़े। एक आध ठन नरियर के ढेला फूट गे होही। वाह। देवी बिचारी नहाए खोरे होही। वाह। तो ओकरे सेती मोला कच्चा कच्चा लागिस। ना जी। अरे पानी हरे का रे? तो मैं थोड़ा घबरा गे रहेंव कोतवाल। समझबे नहीं करत हंव। हाँ, समझ में पागल हो रहा। अरे! मैं। हाँ, वो का हे ना कोतवाल, पहली बार शुभ कार्य करे बर जात रहे हम। ये टेंशन मत ले कोतवाल। हाँ। हम फिर से ऊंचाबो। ले चलो तब। फिर से जयकारा। हाँ। बोलिए मोरनी देवी मैया की जय। सरपंच। ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले, ऊंचा ले। यहाँ कैसे बच जाते भाई? अरे यहाँ कहाँ गए? ये तो कर हम मनमाने बरसाथे रे। अंग्रेजी नाक में गोंजे निकाल। अरे का होई रे? ओ का हे सरपंच? अभी डॉक्टर मोर मना करे हे, ते कहीं नहीं सुन सकत हे। हैं? अरे ओ कहीं नोहे गा। ओ का हे? आजकल अगरबत्ती कंपनी हा बढ़िया बढ़िया खुल गे हे। बदबू अगरबत्ती के। बदबू वाले अगरबत्ती? का जी? वो बदबू वाले अगरबत्ती घलो आ गे। का जी? अभी ले? हम जानबे नहीं करन ले। कहाँ जानबे? देवी देवता में बदबू वाले अगरबत्ती चढ़ाती जी। का जी? कौन चढ़ाए होही रे? कोई पागल आदमी तोर जैसे चढ़ाए होही। मैं। अरे मैं जान पड़ते हो ना। हाँ, हाँ, हाँ। वो चढ़ाने वाले ऊपर पथरा बांध के नरवा में फेंक देते। मैं ढूंढो देते हैं। अब हम फिर से थोड़ा घबरा गए हैं। हाँ, हाँ, हाँ। अभी मिर्गी विर्गी आ जाती वो चप्पल सूंघा देते हो। अरे चप्पल सूंघा। अब मोर दिमाग खराब होथे कोतवाल। हाँ। अब चाहे कच्चा लागे, चाहे सूखा लागे। एक एक हम देवी नु साफ तीर में रखो। ये एक एक हम हाँ, ले लगा। बोले कोलोनी देवी मैया की जय। पूरा तैयारी था। हाँ, तोप ले, तोप ले, तोप ले। हाँ, बोलिए कोलोनी देवी मैया की जय। सरपंच तैयार। उछाले, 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 उछाले। अरे अब यहाँ का पीला पीला। साले पूरा, अरे यहाँ काला धरा दे रे। यहाँ का पीला पीला रे। अबे पागल औरत मन कैसे? मैं। यहाँ का पीला पीला हे कोतवाल? अरे कहीं नोहे सरपंच। भक्तजन मन, भक्तजन मन ह तो चौथी राग मिले थे। चौथी राग की। तो दिमाग खराब हो गए का रे? हाँ, चोवा चंद्रम बंदनम। दादी। कोतवाल, अरे पीला चावल दाना दाना रथे रे। हाँ। एक एक तो हाथ में तो लेकर आ गए रे। वो का पीसी वाला होही ना, पीसी वाला। तो? नोय कोतवाल। अरे हरे गा। अरे नोय रे। अरे हरे गा। नोय ना। मैं धरे हूँ, ते धरेस रे। ते धरे ते हम जानथन। ते धरे ते हम जानथन। हाँ? ए धरा। ये बड़ा जानथन। हाँ। है ना? हाँ, हाँ। सुना था कोतवाल। हाँ। हाँ। देवी हा। हाँ। देवी ओकर। तोर बताइस, तोर बताइस। नहीं, चौका नहीं जानता। हाँ। मैं ना खोरे आदमी मन संग नहीं मानो। नहीं मानो। मन में बताइस, मन में। हाँ। गांव भर में एक आध जना सादा तेल धर के ला। मैं नहीं लाऊं, मैं। मानो कि सुकरे मन। नहीं लाऊं, मैं। और के जानथस कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। पीला चावल। हाँ। चंदनम, चुबनम, दुबिनम। आगे नहीं जाना स्वाद। तो तोर से जमही का कोतवाल? टका ये जमा सरपंच। गिला। ए घबरा मत सरपंच। घबराओ। तोर से नी मानिस ते नी मानिस। ए देवी मोर से मानही। काबर ना पर में नहीं। के देखा? चलो, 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 मैं देख। बाहुबली के बाहुबली ला। अभी आधा लाख हो जाए। ले, ले। चंदनम, चुबनम, दुबिनम, स्वाहा। अरे कैसे हो गए कोतवाल? कैसे हो गए रे? खड़े हो, खड़े हो, खड़े हो। यार। कैसे हो गए? है ना? अउ आजकल तो प्रसाद जरूरी है, है ना? एक आध झन पंचामृत चढ़ा दे हो। वही धरे रे, चाट के देख ले, चाट। ले, ले। दिमाग खराब कर दे ना। अरे, कोनो देखिस नहीं है तो बन गए रे। पूरा फोदो, फोदो। अरे, इसने कर दे रे। हम नहीं करे। हैं? हम तब कौन करे मिला? हम नहीं करे। कोतवाल। यहाँ पे देखे वाला। कोतवाल, एम फूल चढ़े, अगरबत्ती चढ़े, चढ़े हे। अउ नारियल घलोक चढ़े। चढ़े हे। हमर गांव टोकला म कोनो तीन दिन लगे सही आथे खातिर। अच्छा ना। आथे? हाँ। मतलब ये करस्तानी तीनों इंसान में से ये क्या झंझट हो गई? एक काम कर कोतवाल। हाँ। वो तीनों इंसान ला पकड़ के ला। हाँ, हाँ। पता चल जाई कोन गलती करे। हाँ, हाँ। ओकर बाद ओकर मजा बताबो। हाँ, हाँ। अरे, कहत लागे। एक तो अभी कोनो देखित नहीं है, तब बच गए। बच गए। नहीं, सरपंच भी क्या है? फिर कोतवाल। हाँ। ये बात ला कोनो नहीं बताना है। कोनो नहीं बताना है। जो भी होई, तोला भूल जा। भूल जा। एक काम कर, जाओ, मतलब पकड़ के ला। हाँ, हाँ। ओकर बाद देख, कोनो भी मत। मैं कोनो नहीं बताओ सरपंच। हमारा सरपंच भेजते हैं, कोनो नहीं। चल जा। हाँ। ले जाते तुरंत पकड़ ले जा। जात हूँ। ताते जाते था सरपंच। अरे मैं जात हूँ कोतवाल। एक तरीके रुक गए थे सरपंच। जब ले धरो तब ले मोसा से भाई बाला सरपंच। कोतवाल। ये सरपंच, I love you darling. अरे! एक तो मोर दिमाग खराब मत कर कोतवाल। एक तो अइसने मैं तोर दीदी के नाम ले खा ला खान। ते जा बेटा, जा। जा रे, ले ते जा। ओमन ला खोज। ले ते जा। वाह रे करैया हो। करे मने कर। अरे ना पोट ले। अरे कैसे धरे हो? शामिल भोजन नहीं भाई। तुमन आओ रे गांव में, तब तुहर मजा ल बता। अब एदे पार रहन, तो बेचैया मन ला, तुमन आओ, तब तुहर मजा ल बता। ए नैहर वाले, अउ ए अगरबत्ती वाले। ये मितान, गोल्लर ऊपर से लागिस कि कुकुर मार के भूकिस होही यार। हाँ, मैं गोल्लर हूँ, बोल सकता हूँ। मैं गोल्लर हूँ। रे कोतवाल, कोतवाल में नहीं दिखा। सॉरी शक्तिमान। शक्तिमान वाले। ये नहीं रुके। एक कोनो रुक जाए कोतवाल, हाँ। तो बेचारा विष्णु देव साय हेलीकॉप्टर नीचे में गिर जाए। अच्छा, मतलब है। ए विष्णु देव साय हेलीकॉप्टर के देना है। विष्णु देव साय हेलीकॉप्टर के देना है। देना है, देना है। वो चला। फिर हिसाब से। काबर? वो आदमी कहीं भी फेंका। ए नरियर वाले, ए नरियर वाले, ए नरियर वाले, ओ है ना, हमर सरपंच हर बड़े जरिया के करवा। जरिया क्या? जा रे, गांव भर के जोरदार नूर शंकर कहिके। हाँ। एक ट्रैक्टर नरियर लाबे कहिके। तो एक ट्रैक्टर नरियर। एक ट्रैक्टर कथस क्या? हाँ, हाँ, हाँ। एक हरवा है। एक हरवा है? हाँ। ते तुरंत सरपंच घर के जाए। ले जा। लेते जा। ये पेमेंट। अरे फोन में कौन के तू ना रे? ले बन जा। ले जा। हेलीकॉप्टर। हाँ। नहीं रुक सके है। वही कहता हूँ। हाँ, हाँ, हाँ। वो का है? हाँ। मोर सरपंच बड़े धनिया का करवाथे? क्या? तो हम और का काम है जी? और काम नहीं है जी। का? अगरबत्ती काम है। ऐसे? हाँ, हाँ। तो जान लगी। जान लगी। हेबे ना, हेबे। लेते जा सरपंच है। ये तो हो गए दू झन, अब बात गई ये फूलबाई, तोर आवाज ल कोन ती लहन सुने रहे हो? ते आ, ये फूलबाई, ते आ, ये फूलबाई। देख रे बहिनी, ए रोगहा गोल्लर ला अभी अंगार रोटी दे रहे हो। अब ये दे फेर आ गे। रा रे रोगहा गोल्लर, दरवाजा खोल के तुरंत दनादन मारहूं रे। हाँ, मैं गोल्लर हूँ, मोर चाटबे। रा, दरवाजा खोल के तोर मजा ल बताथों। ओ भाई, तिरछी नजर हा कटार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोर मीठे बोली हा जीव के खान होगे ना, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तिरछी नजर हा कटार होगे वो, मया मोर जीव के तोर मया भाई, ये बोल भाई। काहे? अरे हम तेरे प्यार में पागल हुए बलिए। आई। अरे हम तेरे प्यार में पागल हुए बलिए। आऊंगा। और जहाँ जहाँ लगा है ना, हाँ, हाँ। वहाँ आयोडेक्स मलिए। या, टार गा कोतवाल, हम झंडू बाम लगाबो। झंडू बाम? हाँ। एक नाम तीन काम। ये फूलबाई। काय कोतवाल? बड़ दिन के बाद दिखे। ला कहेगा, तो हम बड़ दिन के बाद दिखेगा। कैसे दिखत है? ए या, रेगड़ू के तो रेगड़ू लग गई। अब कैसे हरे मन जाग गए? या, ये विश्व सुंदरी में यात्री अच्छा दिखिस का? नहीं, पहले एकदम चिक्कन चाकन लगा हे। वो का है कोतवाल? आगे मन कैसे आगे? वो का है कोतवाल? हाँ, हाँ। हमारे जम्मो दीदी मन हमन एक दिन मीटिंग सकला रहे हैं। का के? यही वाला फैशन शो वाले। त हमन फैसला करेन कोतवाल कि जइसे बाबा मन दाढ़ी मेछा रखथे नहीं, हाँ, हाँ। तइसे अब हमू मन रखबो दाढ़ी मेछा कहिके। अच्छा। हाँ। अब हमन का रखबो? तुमन ना? हाँ। तुमन साड़ी वाड़ी पहन के घूमहू। हमन साड़ी पहन के घूमबो। हाँ। ये मन जींस पहन के घूमबो। ये चलो भैया। हाँ। नारी महानता देथे। एक काम करबे त जींस पैंट पहनबो, हमन छाया पोत। वैसे रखबो। वाह, ए दिया। सुन ना। हाँ। कौन तरिया पार वाले सुनता है? तरिया पार वाले? टार गा, लाज लागथे दे। दोनों भैया पटरी पीछू में। पटरी पीछू। मंजन घासनिया। मंजन? हाँ। ता तोर ऊपर खाए थूके रे। वो सेपरेट बात कोतवाल, नहीं बताएगा। नहीं बताए। हाँ। ओ, सुन ना। हाँ। हमर सरपंच हा। हाँ। तोल बुलाए। काबर दई? फूल बा। फूल बा? हाँ। आई। हमर सरपंच घर नहीं। हाँ। यज्ञ करवा। यज्ञ कराथे? यज्ञ करवा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो एक टुकनी फूल मांगा। हावे गा, हावे। हावे? हाँ। काम कर। हाँ। ते मोर संग चल। तो वो बफर सिस्टम होही गा? ते का बताऊं फूलबाई, बफर सिस्टम में जलेबी, रसगुल्ला, पापड़, खाना, खाना, खाना। चल दई, लार चुहत गा। चल। हाँ। पागल हुए बलिए। अउ का? मैं नहीं बता। ये कोतवाल। हाँ। मैं कहीं कहात रहे ते सुनबे का? सुना दे। सुनबे? सुना दे। ए, सुन ना कोतवाल। हाँ। ये फूलबाई। हाँ। अरे लफड़ी तेरे प्यार में। आई। अरे लफड़ी तेरे प्यार में। अउ का? लफड़ा हो गया। आई। सॉरी, मंजन घर का लफड़ा हो गया। त फेयर वेयर लवली नहीं लगाते का? Super power. हाँ। कोई रगड़ रगड़। आई। फिर जैसे तैसे करिया दी। आई। चला। ले चलता। ये फूलबाई। हाँ। सुन। सुना। किसी को खून डाला। आई देख तो टूरी को खून डाला। नोवन दाई। के नोवन? हम नोवन का। तो आप गुलशन तो हुई। होई दाई। ये आगे। आगे का? आगे। ये बलाता। ये सरपंच, ये सरपंच, मैं आ गया। आ गे कोतवाल। आ गया। बेटा। हाँ। अरे, उमन ला बुला के लाहस रे। वो ते। एक झन। ये ते। दो झन अउ तीसरा कहाँ? पीछे देखो, पीछे। अरे, डाहन पीछे। पीछे। अरे, साहेब, साहेब, साहेब। अरे, कैसे घोंडत रहे रे मुड़हेली? कैसे करत रहे? तुमन हरे बिट्टी पीला हो। इसने मारथे, नहीं, इसने मारथे। आज के बाद जो मोर भांची के नाक में घुसा जाए। ते कैसे करत रहे? ते कैसे करत रहे? पहली बता। अरे, मैं कहीं नहीं करत रहे हूँ। क्या करत रहे? अरे, कहीं नहीं करत रहे हूँ। क्या करत रहे? अरे, जोन करत रही, ये फूलबाई करत रही। ये कहीं नहीं करत रही। अरे, क्या करत रहे? बताओ रे। तेरा सब। अरे, अरे, बताओ रे, एला कोन करत रहिस रे? ये करत रहिस। नहीं, मोरे कौन? कौन ये? मोरे ऊपर टेके पर तू। मैं क्या करूँ? मैं क्या करूँ? मैं ऐसे कर। ए, सरपंच, तुहर मैं का करूँ, मैं का करूँ, चलन नहीं, बात का मतलब नहीं है। अरे, त करा पूरा टकली है। अरे, टकली, बुलात रे, बोल, बुलात रे, बुलात। ए, फूलबाई, come here, come here. तो ये ढारा। थोड़ी ना जाना, तो बोल, टकली है कहीं की, हैं? मैं बने जाने बोला। नहीं तो तुहर चलन नहीं। बुला, बुला, बुला। ए, फूलबाई। महिला जात हे, महिला कर दे। बक बक लुगार देते हैं। का हो गया वो? का हो गया? तू तो रे ससुर नहीं जा। ओकर नाक में। घुसर जाए। नाक में। वाह रे वाह। ये डारा तुम्हारे, ये डारा तो। ये क्या होते हैं? ये डारा। टकली रतर के। पहली बात तो चुपचाप खड़े रहे। कैसे करके खड़ा टकली हो गए? Don't talk about टकलू, this is my fashion. ये हाँ, इंग्लिश मीडियम के ABCD जानते हैं। हमारे नाम I to to five to to. हमारे उर्दू वाली। अब तो मन उर्दू, उर्दू सीख क्या होगा? एमे कहिए, कहिए ते। मैं तो आधा इकर मन के नाम ले खला कान में। ए फूलबाई, हाँ। ते कैसे टेप से कर टकली हो गया? ऐसा दुख लगो ठिया सरपंच। हाँ। हमा गाँव के सियान ला, हाँ। चुंदी बाड़ी के दवाई मंगा रे। हाँ। रात की लगा के सुते सरपंच। हाँ। सुबह उठ के देखे रहो, टकली हो गई रहो। ते टकली हो गए रे वो। तो सुनील तो वो, ये माची कोची झूम। अरे निका है रे, निका है। ले फूलबाई, अब जोन होना रहिस तो हो गे भाई। हो गे। हाँ। बोला, ते कहीं नहीं कर सकस, ना मैं कहीं नहीं कर कहीं नहीं कर सकूं। आए हस, अच्छा करे हस। हाँ। चल, हम घर में एक मैं चुपचाप बैठ। जा बैठ, हैं? हाँ, सरपंच। ले जा। हाँ। हाँ। और ए फूलबाई। हाँ। बोला हूँ तभे आबे। हाँ गा। हाँ, जाए। नहीं करना है। हाँ। हाँ। एक तो अभी मोर दिमाग खराब हे अभी। हाँ, सरपंच। चल जा, चल, एक एक करके आओ रे लड़का हो। मैं तो हाजिर हों गा। हाँ, दोनों कोई इही कर खड़े रहा। हाँ, हाँ। ये बताओ। हेलीकॉप्टर संभाल के चला। संभाल के, संभाल के। ये बता बेटा, ते का वाला से? अगरबत्ती हला के। अगरबत्ती हला के? हला। हाँ। त अगरबत्ती बेचथस, त हमर गांव डोकना में एको दिन अगरबत्ती बेचे ला रहे जी। अरे, अरे, पहला लड्डू फूटा। अरे। इधर, इधर आ गए, कैसे लागत बहिनी? कदी ना जाओ यार। कदी ना जाओ। मैं कहाँ के कहाँ करी ना रे। मोला बचा ले तू। मैं कहाँ के कहाँ करी ना। कैसे वो फूलवाली? काय सरपंच? ओकर कर काबर गे हस वो? का देकर का? वो बिचारी कर वो शर्मा गे, वो दे वो। अरे हमर समधी दे मन टोरत हम गे रहे। समधी ने वो? ता पूछ ले, पूछ ले। भाई, तोर समधी ना रे। हाँ। त तोला भी एक तीर में चुपचाप बैठना चाहिए का? वाह, हम समधिन बैठोल गे रे, मुहूर्त बीता थे ता। हाँ, ये मन नरियर पर तोड़ल गे। अरे, मैं समधी बैठे का, का? मैं कहीं गोठ ल करा तो मैं गोठ ल करन दो वो। अरे ना, कहाँ चुप्पे बैठे ले, बोल के आओ। चुप्पे चाप बैठ रहे। हाँ, हाँ। हाँ, तो अगरबत्ती वाले। हाँ। हमर गाँव अगरबत्ती बेचे ला रहे। आए रे हों गा, आए रे हों। कोनो जगह अगरबत्ती चढ़ास करे। चढ़ाए हों ना, चढ़ाए हों। काय रे कोतवाल? अरे कोतवाल, मैं पूछत का? त ते का समझ के अगरबत्ती चढ़ा हस जी? देवी समझ के चढ़ा हस जी। अरे वो थोड़ी ना जानत हे। देवी कहाँ? देवी, देवी। पूछना चाहिए कैसे टाइप से देवी समझ। अरे ये अगरबत्ती वाले। काय? ये कैसे टाइप से और देवी समझ गए जी? फूल चघे रहिस, चंदन बंदन लगे रहिस, तो देवी समझ गए भाई। भाई के कोतवाल। हाँ। जैसे हमन धोखा खान, तैसे यहू बेचारा धोखा खान। मोला एकर कोनो गलती नहीं लगे। कोनो गलती नहीं लगे। ये हेलीकॉप्टर। हाँ। ये हालात, हालात निकल। लेते जा। देख के रे। कुकुर माकर कुदई भाग नहीं सकते। ये कोतवाल। चलो, वो नरियर वाले। ए! नरियर वाले बुला। हाँ। नरियर वाले। कैसे जी? सब बने बने हे? एक नंबर। ये बता, हमर गांव नरियर बेचे ला रहे कि नहीं आ रहे? हाँ, आ रहे हो। आ रहे हे? तोर का हे वो? तोर का हे? हम तो चुप हन दे। ते कैसे मम्मी पापा करत? हम तो चुप हन ना। बोला चुपचाप बैठे के होगा। हम तो चुप हन। अरे जी। हाँ। अब कोनो जगह नरियर चढ़ा करे। हाँ, मैं चढ़ाऊँ। चढ़ा? हाँ। एक बात समझ के चढ़ाते रे। देवी। हैं? देवी, देवी, देवी। अरे यार, भगवान। देवी कहाँ? देवी, देवी, देवी। ये ढारा, ये ढारा। ये तो खा, खा, कैसे रहा? कैसे, कैसे हो देवी का? फूल चढ़ी। फूल, फूल, फूल। फूल चढ़ी। हाँ। चंदन बंदन घलो लगे। सही कहा। हाँ। कोतवाल। भाई, ये कोनो गलती नहीं। कोनो गलती नहीं हे। ए, नरियर वाले, तोर फोन में पहुंच के भाई। हाँ। ले जा। ले जाओ। हाँ, ले जा। ले जा। ये तो होगे फूल, अगरबत्ती और नरियर वाले। हाँ, हाँ। ऊपर कहना है कि हम फूल पहले चढ़े। चढ़े। अब बांट के लेके जा। लेके जा। होना हो गलती एकरे होई कोतवा। हो सकता। बोला। ए सरपंच। काय वो? लेगा महू घर जात हूँ। अरे तोला कौन जाए कहा थे? आई हमार बछरू आ गई दई दूध नहीं पिए। दूध नहीं पिए तुम्हार बछरू? हाँ। ये फूलबाई। हाँ। तुम्हार बछरू टेंशन मत लेवे वो। आई। तुम्हार बछरू में अमूल दूध पिए। अमूल दूध का? हाँ। आई। अमूल दूध वाले। दूध चाह बनाहूँ केहेंव त लाए का? अभी बस अमूल दूध में। अमूल दूध। देखो फूलवाली। हाँ। अतिक धुरिहा आगे। हाँ। फूल ल मोर कर छोड़े हस। आई। तब पैसा वैसा नहीं लागे वो? पैसा के का? कोन देथे दाई? कोतवाल पेमेंट करही। कोतवाल हा? तो वही मांगो गा? हाँ। आई। अरे, अइसने मांगथे पैसा वो? आई? अइसने कोन मांगथे पैसा वो? आई, हम अब्बड़ अकन देते कि कइसे से करत रहेन दाई। देख फूलवाली। ना, ना, पटका। पैसा तो मिलही। हाँ। नहीं मिले वाले बात नहीं है। हाँ। फिर देख फूलवाली। हाँ। साफ साफ सीधा सीधा बात है। आई। हमर कर समय कम है। हाँ, हाँ। हम तो तीन सवाल पूछबो। तीन सवाल? अगर ते तीनों सवाल के सही सही जवाब दे, हाँ। तो भयंकर अकन पैसा देबो। पैसा का? तब वो। अउ कोनो झूठ बोल दूँ त? एक पैसा नहीं। या, त मैं जो कहूँ सच कहूँ, मोर टंगरी कसम। तैयार है? हाँ। आए हम नया टीवी सीरियल खेलते हैं, कौन बने करोड़पति। कैसे अमिताभ बच्चन के बबा से? तो पैसा दे देबे का जी? हमें पूछूं, पैसा दे देबे। दे देबे कि होगा? देख फूलवाली। हाँ। अतिक दिन के आहा। हाँ। मार मटमिटे मटमिट करत हा। हाँ, सरपंच। तो नाम ला जानबे नहीं करन। या, मोर नाम के हे का? मोर नाम नहीं का? कंचना। कंचना है? हाँ। हाँ, एकर नाम कंचना, एकर नाम भानमती, अउ मोर नाम चंद्रमुखी। आवा, आवा, ठुठी बीड़ी ले। आवा। अरे ठुठी बीड़ी वाले, ओकर दाई ददा कइसनो नाम रखे, तोर का जाथे रे? साहू जाथे। अरे साहू जात वाली, मैं पूछत का जी? पूछ, पूछ। फूलबाई, हाँ। अउ कोनो दूसरा नाम नहीं मिलिस होही बा? आई हमर सकल देख के रखिस होही दई। वैसे मैं खाते। का? कोई बात नहीं फूलबाई। हाँ। तोर के झन लोग लइका हे वो? उन लोग लइका कहेगा? हाँ। मोर दू झन लइका हे गा। हाँ। ओकर का नाम रखे वो? एक झन के चुनचुनिया, अच्छा। एक झन के मुनचुनिया। हाँ, एक झन के चुनचुनिया, एक झन के मुनचुनिया, एकर नाम करमत्ता भाजी, एकर नाम उरी भाजी, अउ मोर नाम खट्टा भाजी। हाँ, तीनों कोई एक ठन कढ़ाई में बघराबो। आहा, ये जा लहसुन में, ओ जे प्याज में, हाँ। अउ मैं जे सूखा। अरे सूखा मिर्चा वाले, ओकर लोग लइका वो कैसनो नाम रखे, मैं पूछत का? पूछ, पूछ, पूछ। हमला का करे बारे? देखो भाई, हाँ। दू ठन सवाल के बने बने जवाब दे हस। आई। अब तीसरा सवाल। हाँ। अब एकर जवाब तो तोला देच ला पड़ही। हाँ गा। ये बता। हाँ। हमर गांव फूल बेचे ला रहे हस? हम नहीं आ रहे गा। हैं? हम नहीं आ रहे दाई। अरे। काय? मैं पूछत ते काबर कन्या थोड़े। हैं? अरे भूलना नहीं है कोतवाल। देख फूलबाई। हाँ। हमर गांव डोकला में। हाँ। एक्के झन हस ते फूल बेचे। हाँ। तोर छोड़ हमर गांव में कोई नहीं है। कोई नहीं है। अउ कोई आथे ते तुमन बता दो। कैसे? देख फूलबाई। हाँ। बने बने बता, आए रहे कि नहीं आए रहे? मैं नहीं आए रहे सरपंच। ये कैसे बात कर सकते हैं? ये कैसे बात कर सकते हैं? ये नहीं आ रहे हो कथा? ऐसे नहीं आ रहे हो का? नहीं आ रहे। ये मोर दिमाग ला खराब मत कर। नहीं आ रहे हो ना? अरे ये कोतवाल, ये डहरा, ये डहरा, ये हल्का में कर। आप सीधे सर, आप सीधे सर। हाँ। बताइए फूल कितना खतरनाक आदमी होथे। हमर सरपंच हा। हाँ। बड़ा खतरनाक आदमी। बता ये फूलवाली ला। हाँ? अरे मान गयो दच्चे रे कोतवाल। हाँ। अरे इंसान के खवा दे। एक गाँव के नान न लेकर टोट टोट खवा। ज्यादा नहीं फेंके के कोतवाल। अब भड़क गए। परशुराम रे कोतवाल। गड़ल। राम। अउ इही मार काट में चारामा जेल में भर्ती रही बपरा। पहली बने भैंसा डट कैसे मोटाई रही से, पुलिस के अस मार के, अस मार के, पूरा छितरा गया। बोला कौन बताए कि तोला? दब, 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 दब। उई, मैं तो डर गई। तो ते नहीं डर रहा सो? देखे बहनियों, महिला जान के डरवात हे। मार खाए तेला नइ बता। तू ही डराबो मार खाए तेला। एक काम कर कोतवाल। हाँ। ये जा पंचायत। का देवा रे मैं? वो रजिस्टर ला लानबे। का देवा रे? राशन कार्ड वाले ला। धनिया, मिर्चा, नमक, माटी तेल, शक्कर वाला। ये तो खसखस। वो धर के लानबे। हाँ, हाँ। अउ ये फूलबाई के नाम ला चक ले काट देबे। कहीं नहीं। ए कोतवाल, एती आ तो। सरपंच। काय रे? मोर बुला। बताऊं तो बुला दे। सरपंच। काय? मोर बुला। अरे तो जा ना रे। जब पूछते बने। हम टेंगरा धरा। चले जा आलू मंडूरा। अब अतिक के पूछत हन त एकर मुंह चिला गे ले। तो कम मुंह सूजी धागा हो गए। गलती करे तो गलती स्वीकार करना चाहिए का? मैं डरा गे रहेंव गा। अब कसम फूल वाली। हाँ। चौक में करते। का करूँ सरपंच? मुनियादी नहीं सुने रहे का? नहीं सुने रहेंव गा। कैसे नहीं सुने रहे हो? कैसे टाइप के बात करथस तैं? मैं गांव गांव में हांका पारत हूँ, कैसे नहीं सुने से? हम समधी लगे रहे नहीं हम। कस वो, ते समधिन घर जाबे, ओकर खोली में हांका पारों मैं, हाँ। एक फूल वाली। हाँ। मुनियादी नहीं सुने से तोर गलती है। ये गांव बनाने की बेचारा कोतवाल रोज रोज मुनियादी करे। आज 11 दिन हो गए। अरे काकरो शौचालय में चल देते। देखे हों गा, दरवाजा मन लगे रिहिसे। हाँ। तनी का बैठ गया। बैठ गए। लेकिन गलती की सजा जरूर मिली। पर हमार सरपंच भी जाए। बोला मंजूर है सरपंच। कोतवाल, एक गलती मंजूर है, कहा थे सजा सुना जल्दी भीतर। ले सजा। ये फूलबाई, तो बात पूछना रिहिसे। हाँ। अब जैसे तैसे होगे थोगे। हाँ। ये मन करो त कैसे टाइप के महसूस होथे? मोर पेट हल्का हल्का लागत हे। अउ कर ले, अउ कर ले। कार का सवाल पूछ। नहीं, हमला महसूस हो। देख, मैं हाथ पर के नहीं सुने रहे। नहीं सुने रहेंव गा, नहीं सुने रहेंव। हाँ। सुने रहे। हाँ। अरे, कोई बात नहीं, फूलबाई। हाँ। ये तो बात का स्वीकार करना। हाँ, हाँ। कि ते गलती करे, ठीक है? हाँ। है नहीं? हाँ। अउ हमार भारत सरकार द्वारा नियम चलाए हे वो। हाँ, कोतवाल। घरों घर सेप्टिक के निर्माण करे हे। हाँ। उनमें बस नहीं। हाँ। है नहीं? हाँ। ये तो ते गलती कर दे रे। हाँ। लेकिन बताओ, बताओ, फूलबाई, हमर सरपंच अउ मैं, कोई नहीं बताओ। हमर मिस्टर गुजरे हो। है नहीं? हाँ। तोर गलती स्वीकार है। हाँ गा। 2000 रुपये दंड दी। ले ना, मंजूर अब है। तो 2000 नहीं। हाँ। 4000 दे। 4000? 4000। अरे ले ना, मंजूर हे गा। मंजूर है? हाँ। एक काम कर बे फूलबाई। हाँ, हाँ। जेन ते गलती करे हस। हाँ। हो गे सो हो गे। हाँ। अबे चार जनता ला बताओ। हाँ, हाँ। कि ये गलती कोनो झन करे। हाँ। अउ सुनत हस? हाँ। काली एकर दुर्गा माता के मंदिर बनने वाला है। हाँ। ये सब तरफ। हाँ, हाँ। अउ सुनस? हाँ। मोहब्बत पानी मिल। हाँ, हाँ। देखो दीदी, भाई बहनी हो, जो मोर से अनजान में गलती हो गे, आप मन मत करो। और भारत सरकार द्वारा चलाए गए स्वच्छता नियम के उपयोग करहू। तभे कथे दीदी हो के राम नाम जपते रहो, मन में राखो their रे, के राम नाम जपते रहो, मन में राखो their रे। अउ जेला जेला बाहिर लागे अपन सेप्टिक में जाके फिर रे। त बाहिर कोती मत जाहू, सेप्टिक कोती जाहू। धन्यवाद। कि मन मचल कर मोर होना चाहिए, कि मन मचल कर मोर होना चाहिए। और इस कार्यक्रम के बीच में ना शोर होना चाहिए और कलाकार तो यूं उड़ने लगेंगे साथियों। बस आपकी तालियों का जोर होना चाहिए, बस आपकी तालियों का जोर होना चाहिए। चलो संगवारी हो, आप जम्मो झन के बीच में हम सब देखावत रहेन।